काई बात है? हाँ, थाको घणा। सेठ जी देख बोल्या, छोरा बात बताण वाली कोनी, थे थाणो काम करो। अरे मारे कोई है जी है। कियो नहीं। बताओ। बाप ने बेटे ने पूछणे रो कायदो बणे। अरे। है जिसी माने बात बताओ, मैं तो थारी पूर्ति करां। सेठ जी देख बोल्या, छोरा बात इसी है, एक दिन मैं सूतो, अरे पेट ऊपर आकर ऊंदरो निकली गयो। छोरा देख बोल्या, पिताजी आछी भोली बात करी, ऊंदरो ही तो निकलियो 50 ग्राम को, इरी काई का टेंशन होई गयो। छोरा टेंशन नहीं है, सफा ऊंदरा वाली बात कोनी। काल ने ऊंदरो निकलियो, काल ने कोई बेद निकले, गाय निकले, भैंस निकले, थां टाटी मारग पड़े। ये बात री टेंशन है। टेंशन मोटो होगो। हरजी महाराज देख बोल्या, चौधरी बाबा, मारे और की टेंशन कोनी, चौकी तो चौपड़ीड़ा फलका मिले। हाँ। लेकिन फलका मिले पण मारे पर कार इयां कोनी करे, मारे आगे कई भक्तां आ कालिएड़ा मारी तो जमा देणो, मारे पास टेंशन पावे। अरे। चौधरी बाबो देख, कोई बात कोनी, टेंशन है जकी मेटां, पण थे थइयां थोड़ी सी माली अर्जी है जकी करूं, ले ल्यो। और पछे आपणे कोई काम कोनी, जमालो ही काम है। कियो काई अर्जी है? कियो अर्जी आ ही है कि थां टा 60-70 बीघा में खेती कर ली। मोटी है बे। ए थां टा ट्यूबवेल तो है कोनी। ए थे यान करो, 15-20 आंगल और बरसात करा दो, पछे आपणे कोई काम है, कोई धंधा है। हाँ। और आपणे वो जमालो ही काम है। हरजी जी महाराज मन में विचारणा करी, रे बाबा, ई बड़े घर में बड़नो ही सोरो, पाछो निकलनो बड़ो औखो। ए बाबा, मैं अरदास करूं, जियां जियां कारज सारवो करी, नहीं चौधरी बाबू आ जाइए जी हाथ के माई राख। हाँ, यार, ये पेट में अगर काट दी, पछे कोई इलाज कोई है। अब कहे हरजी जी महाराज, सावण के मायने किन प्रकार आपरे वीणा तंदूरा लेकर के बाबा रामसा पीर ने याद करे और क्या ना आपणे बैठोड़ी राम सभा सुणे काई अमर बात बन जावे। अरे सावणी मास सती बरसे हे जी। अरे आठों पहर उगाद करे वो, सावण मास सती बरसे हे जी, हे जी। आए। अरे सावण मास सती बरसे हे जी, आठों पहर उगाद करे वो। अड़ी गाड़ी रे मई सान दड़ू के, ए जी।